सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। वित्त मंत्री निर्मला सीतारमण पेश कैलन 6 लाख करोड़ के पैकेज के ब्लू प्रिंट। 3 लाख करोड़ के लोन लघु आउ मध्यम उद्योग लोन देल जाए। प्रधानमंत्री केयर फंड से प्रवासी मजूर सभे के 1000 करोड़ के सहायता करल जाए। आ प्रवासी मजूर सभे के घरे तक पहुंचावे ले अब रोजाना 100 गो श्रमिक स्पेशल ट्रेन चलावल जाए। रेल धरे लेल मदुरई से चेन्नई पैदल पहुंचलन 1000 मजूर। उम्मीद है 22 मई से मेल एक्सप्रेस और शताब्दी ट्रेन पटरी पर दौड़े लगा। उन्हें 19 मई से हवाई यात्रा भी शुरू कैल जा सका है। मेट्रो सेवा भी शुरू करे के उपाय पत्र कैल जा रहा है। देश में कोरोना मरीज के संख्या बढ़ के 74,281 तक पहुंच गया है। अगले कोरोना से 2,414 आदमी के जहां मौत होलक है, वहां 24,386 गो आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1000 के आसपास अब पहुंचे वाला है। बाहर से आ रहा प्रवासी मजूर के चलते कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। पिछलका एक हफ्ता में जहां कोरोना के 418 मरीज भेटलन, वहीं खाली 2 दिन में 204 मरीज भेटलन है। 700 विदेशी जमायती पर कसल गेल है शिकंजा, उस समय के पासपोर्ट जब्त कर लेवल गेल है। ब्रिक्स बैंक भारत के $1 अरब के कर्जा देवे लेल तैयार है। ट्विटर कहलक है कि ओकर कर्मचारी जबले चाहथन अपन घर ही में बैठ के काम करथन। 10वीं और 12वीं के बचल परीक्षा अब छत्तीसगढ़ में न लेवल जाए। केरल में लगावल गेल दारू पर 35% टैक्स। बक्सर विधायक मुन्ना तिवारी के गाड़ी से भेटायल 8 बोतल विदेशी दारू, गाड़ी में विधायक जी न हलन। विश्व में कोरोना मरीज के संख्या 43,96,134 तक पहुंच गया है। अब ले कोरोना से 2,95,739 आदमी के जहां मौत होलक है, वहां 16,37,705 आदमी कोरोना के मात भी दिलन है। 113 बच्छर के एगो स्पेनिश महिला कोरोना के मात देके ठीक हो गया। अमेरिकी राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार रॉबर्ट ओ ब्रायन के दावा है कि पिछलका 20 बच्छर में चीन से 5 गो महामारी दुनिया के भेटाइल है। अमेरिका सहित ऑस्ट्रेलिया, दक्षिण कोरिया, इजराइल, ब्राजील और भारत एक साथे कर सकता थन चीन के घेराबंदी। कोरोना वॉरियर्स के देल गेल अमेरिका में विमान से सलामी। चीन के वुहान शहर जहां से कोरोना के शुरुआत होल हल, अब वहां सभ्य के होए कोरोना टेस्ट, काहे कि वुहान में फिर से कोरोना के 6 गो मरीज भेटलन है। बोध गया के कोशिला घाट पर अवैध खनन के खिलाफ 5 गो ट्रैक्टर पुलिस जब्त कैलक, बाकी बाद में बड़ी संख्या में आदमी अलन और 5 ट्रैक्टर के छोड़ा के ले भागला। गया जी के मैनचेस्टर कहे जाए वाला मानपुर पटवा टोली में सूत बिक्री केंद्र खोले के अनुमति भेटायल है। बोध गया से 129 गो विदेशी यात्री सभे के कल बैंकॉक ले रवाना करल गए। और अब कुछ खेल के समाचार। अंतरराष्ट्रीय क्रिकेट शुरू कर सका है अपन मैच। ई मैच ले ऑस्ट्रेलिया और न्यूजीलैंड तैयारी में जुटल हथ। कोर्ट पर वापसी करे ले सोरोना विलियम्स एकदम से बेताब हथन। अर्जुन अवार्ड लेल जसप्रीत बुमराह देश में सबसे बड़का दावेदार हथन। दूसरा नंबर पर शिखर धवन भी हथन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग ई जानकारी देलक है कि 16 मई के अंडमान निकोबार पहुंच सका है मानसून। बाकी बिहार लेल आज मौसम विभाग के चेतावनी है कि आजो यहां आंधी पानी आ सका है। तापमान तेजी से बढ़ रहा है और चली चली अपने सबसे हाथ जोड़ के नहीं हो रहा है कि अगले कोरोना के कोनो दवाई ना निकलल है। घर में रहते, बाहर निकलते तो बड़ी सावधानी से मुंह और नाक पर मास्क लगा लेते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।